जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। ईडी ह प्रदेश म कथित शराब घोटाला मामला म अनिल टुटेजा, अनवर ढेबर, अरुणपति त्रिपाठी समेत आने आरोपी मन के करीबन 122 करोड़ रुपया के अचल संपत्ति कुर्क करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज भेंट मुलाकात कार्यक्रम म कोरबा जिला के रामपुर विधानसभा क्षेत्र म 71 करोड़ 23 लाख रुपया ले जादा के राशि के आने-आने विकास काम के लोकार्पण, भूमिपूजन अउ शिलान्यास करिन। भारतीय रिजर्व बैंक ह स्पष्ट करे हे कि आम लोगन बिना कोनो पर्ची भरे बैंक ले एके घांव म 2000 रुपया के 10 ठन नोट ला बदल सकत हे। एखर बर कोनो पहचान पत्र जमा कराए के जरूरत नइ हे। आजादी के अमृत महोत्सव के तहत मुंगेली म आज अमृतकाल पंच प्रण के थीम ला लेके नेहरू युवा केंद्र ह जिला स्तरीय युवा उत्सव के आयोजन करिस। एमा प्रतिभागी मन ह रंगोली, पेंटिंग, कविता लेखन, भाषण, सामूहिक नृत्य जइसन विधा म अपन शानदार प्रस्तुति दीन। बीजापुर जिला के गंगालूर थाना क्षेत्र म पुसनार तीर माओवादी मन संग होए मुठभेड़ म कोबरा बटालियन के दू झन जवान घायल होगिन। उहें, दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल ह 5 किलो के आईईडी बरामद करे हे। सुरक्षा बल ह सुकमा जिला म छत्तीसगढ़ अउ तेलंगाना के सीमा म भारी मात्रा म विस्फोटक सामान बरामद करके 10 मिलिशिया सदस्य अउ माओवादी समर्थक मन ल गिरफ्तार करे हे। प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव के तैयारी ल लेके रईपुर म निर्वाचन अउ सहायक निर्वाचक रजिस्ट्रीकरण अधिकारी मन के 2 दिन के प्रशिक्षण कार्यक्रम कराए गिस। प्रशिक्षण म सबो अधिकारी मन ल निर्वाचक नामावली तैयार करे ले जुड़े कानूनी प्रावधान के बारे म जानकारी दे गिस। भाजपा ह पीएससी भर्ती म धांधली करे के आरोप लगावत ए मामला के जांच करे के मांग करिन हे। अउ धमतरी जिला के नगरी थाना क्षेत्र म आज दू ठन फटफटी म होए टक्कर ले तीन झन युवक मन के मौत होगे। तो ये रिहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।